आवो चलथन गणेश पंडाल के दर्शन करे बर, तो बने रहो आगे तक। आओ, आप जम्मो झन देख सकते हो कोहका के राजा ला रोडे म हवे। तो आवो नजदीक जावत हन। बहुत गाड़ी चलथे, रोड हरे मेन रोड। तो मंच ला देखो आप मन कैसे सजे हे। अक्षतार्धसुचित्रैश्च कुङ्कुमाष्टासुशोभिता। अब वो नजदीक जावत हन कोहका के राजा के पास, तो आप सब जम्मो झन देख सकते हो कि नृत्य करत हे। यहाँ नृत्य के साथ ऊपर में गणपति मन भी नृत्य करत हे और यहू तरफ हे और साथ में कोहका के राजा लिखे हे और बड़े से घंटी भी लगे, यानी कि घंटा बोलथे। तो नजदीक से आप जम्मो झन देख सकते हो। चलिए, फूल पत्र। अभी आरती होइस। दे दीजिए, सबको दिखाऊंगा। हाँ, फूल पत्र ले लीजिए, फूल पत्र उठा लीजिए चावल के, बाकी सभी हाथ जोड़ लेंगे। आप जम्मो झन देख सकते हो, सिंगार हो गए और डेकोरेशन बहुत अच्छा तरीका से करे हवे। जो डेकोरेशन हे बहुत सुंदर तरीका से करे हवे। आप जम्मो झन देखो, कोहका के राजा झूमर भी बहुत अच्छा तरीका से लगा हे, देख सकते हो झूमर, लाइटिंग भी बहुत अच्छा तरीका से दे हवे। कोहका के राजा के आप मन दर्शन करो। और नीचे में भी रिद्धि सिद्धि के साथ गणपति महाराज जी विराजमान हे, आजू बाजू में मूसक महाराज मन हे। पूरा व्यू देख सकते हो, जो मंच हे साथ में कोहका के राजा हे, और ये तरफ से जौरा सिरसा जाथे और ये तरफ से पावर हाउस सुपेला ये तरफ से जाथे। तो आज के ब्लॉग कैसे लगिस हे तेला जरूर बताओ, और इसने नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल सीजी के कुमार लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। मिलथन नेक्स्ट वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।